Assalamualaikum dear students. मां आहियां बख्तावर अकबर ऐं अॼु असां पढ़ंदासीं फर्स्ट ईयर बायोलॉजी चैप्टर नंबर 1 बायोलॉजिकल मॉलिक्यूल्स। चैप्टर नंबर 1 बायोलॉजिकल मॉलिक्यूल्स विरायल आहे चंद सब टॉपिक्स में जेके आहिनि इंट्रोडक्शन ऑफ बायोलॉजिकल मॉलिक्यूल्स, इम्पोर्टेंस ऑफ वाटर मॉलिक्यूल्स, कार्बोहाइड्रेट्स, प्रोटीन्स, लिपिड्स, न्यूक्लिक एसिड्स एंड कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स। अॼोके लेक्चर में असीं पढ़ंदासीं इंट्रोडक्शन ऑफ बायोलॉजिकल मॉलिक्यूल्स। इंट्रोडक्शन टू बायोकेमिस्ट्री। बायोकेमिस्ट्री is a branch of biology that explains the chemical basis of life. बायोकेमिस्ट्री बायोलॉजी जी उहा शाखा आहे जेका ज़िंदगी जे केमिकल बुनियादनि खे बयानु कंदी आहे। इट इज़ अ सब डिसिप्लिन ऑफ बोथ केमिस्ट्री एंड बायोलॉजी। इहा ब्रांच आहे ॿिन्ही केमिस्ट्री ऐं बायोलॉजी जी। इट इज़ ऑल्सो कॉल्ड एज अ केमिस्ट्री ऑफ लाइफ। हिनखे केमिस्ट्री ऑफ लाइफ भी चयो वेंदो आहे। बायोकेमिस्ट्री इज़ अ स्टडी ऑफ केमिकल रिएक्शंस that takes place in the living organism. लिविंग ऑर्गेनिज़म में जेके भी केमिकल प्रोसेसिस थींदा आहिनि उहे असां बायोकेमिस्ट्री में पढ़ंदा आहियूं। बायोकेमिस्ट्री खे बायोलॉजी जी अहम तरीन ब्रांचिस मां कंसीडर कयो वेंदो आहे। उन जूं कुझु वजूहात आहिनि। नंबर 1 रीज़न इज़ इट प्रोवाइड्स इंफॉर्मेशन अबाउट ऑल द प्रोसेसिस कैरिड आउट इन द लिविंग ऑर्गेनिज़म। लिविंग ऑर्गेनिज़म में जेके भी प्रोसेसिस हूंदा आहिनि उन जी तफ़सील असांखे बायोकेमिस्ट्री जे ज़रिए मिली वेंदी आहे। जीअं जेको DNA आहे उहो कीअं mRNA जे थ्रू रोल थो प्ले करे प्रोटीन साइंथिसिस में ऐं सॼी सेल जी एक्टिविटीज़ खे कीअं थो कंट्रोल करे। नंबर 2 रीज़न आहे इट प्रोवाइड्स इंफॉर्मेशन अबाउट एबनॉर्मल मैकेनिज़म्स दैट लीड टू डिज़ीज़िस। माना बीमारी जी जड़ छा आहे, बीमारी थींदी छो आहे, and ultimately it opens the door for the treatment of that disease. उन बीमारी जो इलाज थियण जे लाइ जेको आहे न बायोकेमिस्ट्री अॻिते दरवाज़ा खोलींदी आहे। नंबर 3 रीज़न इज़ इट enables us to investigate and understand most challenging and fundamental problems of biology. बायोलॉजी जा अहम तरीन सवाल असांखे बायोकेमिस्ट्री हल करण में मदद कंदी आहे। उहे कहिड़ा सवाल हूंदा आहिनि जीअं सेल कीअं हिक ॿिए खे ॻोल्हे करे ऑर्गन खे फॉर्म कंदा आहिनि, कैंसर छो थींदी आहे, अहिड़ा चंद फंडामेंटल जेके क्वेश्चन्स आहिनि असांखे बायोकेमिस्ट्री सॉल्व करण में मदद कंदी आहे। नेक्स्ट टॉपिक आहे उहो आहे द केमिकल कंपोजिशन ऑफ द सेल। द सेल इज़ मेड अप ऑफ अ लिविंग मैटर कॉल्ड प्रोटोप्लाज़म। जेको सेल आहे उहो हिकिड़े लिविंग मैटर जो ठहियलु आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं प्रोटोप्लाज़म। केमिकली इट कंटेन्स 70 to 90% वाटर। जेको सेल आहे उहो केमिकली 70 खां 90% वाटर जो ठहियलु आहे। हाणे हिकिड़ो कॉन्स्टेंट नंबर न आहे, इहो सेल टू सेल ऐं सेल जे टाइप जे हिसाब सां वेरी कंदो आहे, पर ऑन एवरेज हर सेल में 70 खां 90% ताईं वाटर हूंदो ई हूंदो आहे। जॾहिं सेल जो वाटर एवापोरेट थी वञे, जेको बक़ाया मास हुजे असां हुनखे चवंदा आहियूं ड्राई वेट। If the water is evaporated, the remaining mass is called dry weight. The dry weight of a cell is mainly made up of many carbon-containing long-chain molecules called biomolecules. जेको dry weight आहे उहो तक़रीबन biomolecules जो ठहियलु आहे। The elements which are involved in the synthesis of biomolecules are mainly 6: carbon, hydrogen, oxygen, nitrogen, phosphorus and sulfur. And they form 98% of the biomolecules. हाणे हिन में असांखे हिकिड़ी शइ जो जवाब मिलियो। When we started the definition of biochemistry, it said that biochemistry explains the chemical basis of life. ऐं अगरि जे तव्हां गूगल ते सर्च कंदव what are the chemical basis of life, इहे 6 ई एलिमेंट्स आहिनि जेके केमिकल बेसिस ऑफ लाइफ आहिनि। छो त हे अॻिते हली करे बायोमोलिक्यूल्स खे फॉर्म कंदा आहिनि, बायोमोलिक्यूल्स अॻिते हली करे ऑर्गेनील खे फॉर्म कंदा आहिनि, ऑर्गेनील अॻिते हली करे सेल खे फॉर्म कंदा आहिनि ऐं सेल बेसिक यूनिट ऑफ लाइफ आहे। इन जे करे हिननि एलिमेंट्स खे, हिननि 6 एलिमेंट्स खे केमिकल बेसिस ऑफ लाइफ चयो वेंदो आहे। फंडामेंटल टाइप्स ऑफ बायोमोलिक्यूल। बायोमोलिक्यूल जे 4 फंडामेंटल टाइप्स आहिनि। 1 कार्बोहाइड्रेट, 2 प्रोटीन, 3 लिपिड्स एंड 4 न्यूक्लिक एसिड।
पर ही वाधारो टर्म कहिड़ो आहे, कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स। हे बायो मॉलिक्यूल जो को टाइप न आहे पर उन्हनि जी कॉन्जुगेशन आहे, जॾहिं ॿ डिफरेंट बायो मॉलिक्यूल्स मिली करे कंहिं एज अ सिंगल यूनिट तौरु एक्ट कनि त असां उनखे कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल चवंदा आहियूं। कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स form when two different types of biomolecules combine chemically acting as a unit। जीअं असां वटि DNA ऐं हिस्टोन प्रोटीन आहे, इहे मिली करे क्रोमोज़ोम खे फॉर्म कंदा आहिनि त इहे एज अ कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल तौरु एक्ट कंदा आहिनि। ईअं ई असांजी सेल मेम्ब्रेन में लिपिड्स ऐं प्रोटीन मिली करे सेल मेम्ब्रेन खे फॉर्म कंदा आहिनि। जेका सेल मेम्ब्रेन जी नेचर आहे उहो लिपोप्रोटीन एज अ सिंगल यूनिट तौरु एक्ट कंदा आहिनि, त इहो बि कॉन्जुगेटेड मॉलिक्यूल्स जो हिकिड़ो मिसाल आहे। Synthesis and breakdown of molecules। Number 1, synthesis of macromolecules by condensation। जेके मैक्रोमॉलिक्यूल्स आहिनि उहे हिकिड़े प्रोसेस मां ठहंदा आहिनि जंहिंखे असां चवंदा आहियूं कंडेंसेशन। हाणे मैक्रोमॉलिक्यूल्स आहिनि छा? मैक्रोमॉलिक्यूल इज़ अ वेरी लार्ज मॉलिक्यूल दैट इज़ यूजुअली मेड अप ऑफ थाउजेंड्स ऑफ स्मॉलर सब यूनिट्स। मैक्रोमॉलिक्यूल हिकिड़ो हाई मॉलिक्यूलर वेट जो मॉलिक्यूल आहे जेको अक्सर बेशतर ठहियलु हूंदो आहे हज़ारनि जी तादाद में नंढनि नंढनि सब यूनिट्स सां। द स्मॉलर सब यूनिट्स दैट जॉइन टुगेदर टू फॉर्म मैक्रोमॉलिक्यूल्स आर कॉल्ड मोनोमर्स। जेके नंढा नंढा सब यूनिट्स आहिनि इनखे असां चवंदा आहियूं मोनोमर, ऐं मैक्रोमॉलिक्यूल खे असां हिकिड़ो ॿियो नालो बि ॾिनो आहे पॉलीमर। हाणे मैक्रोमॉलिक्यूल जंहिं प्रोसेस मां ठहंदा आहिनि उनखे असां चवंदा आहियूं कंडेंसेशन। In this process, monomers are joined together by removing OH from one monomer and H from another monomer। जॾहिं कंडेंसेशन जो प्रोसेस थींदो आहे ऐं मोनोमर्स हिक ॿिए सां जॉइन कंदा आहिनि त हिकिड़ो मोनोमर OH ग्रुप लूज़ कंदो आहे, हिकिड़ो मोनोमर हाइड्रोजन लूज़ कंदो आहे। ठीकु आहे, OH जे मथां नेगेटिव चार्ज हूंदी आहे ऐं हाइड्रोजन जे मथां पॉजिटिव चार्ज हूंदी आहे। So both monomers form a new covalent bond between them, and the process of removing water by joining together two monomers is called condensation। त जॾहिं इहे मोनोमर्स जॉइन कंदा आहिनि त पोइ वाटर रिमूव थी वेंदो आहे ऐं इन प्रोसेस खे असां कंडेंसेशन चवंदा आहियूं। इन जे करे ई कंडेंसेशन जो जेको ॿियो नालो आहे उहो आहे डिहाइड्रेशन साइंथेसिस। 2, breakdown of macromolecules by hydrolysis। जेके मैक्रोमॉलिक्यूल्स आहिनि कंडेंसेशन जे प्रोसेस सां ठहंदा आहिनि त हाइड्रोलाइसिस जे प्रोसेस सां इहे रहंदा बि आहिनि। The process by which macromolecules are broken down into their subunits by the addition of water is called hydrolysis। हाइड्रोलाइसिस उहो प्रोसेस आहे जंहिंमें पाणी जी मदद सां मैक्रोमॉलिक्यूल ब्रोकन डाउन थींदो आहे नंढनि नंढनि सब यूनिट्स में। हाणे हिन में वरी वाटर छा थींदो आहे, हिन में वाटर जी एडिशन थींदी आहे ऐं कंडेंसेशन में वाटर जो छा पियो थिए, रिमूवल पियो थिए। हाइड्रोलाइसिस इज़ द रिवर्स ऑफ कंडेंसेशन। कंडेंसेशन जे बिल्कुलु ई ऑपोजिट प्रोसेस आहे। ड्यूरिंग दिस बॉन्ड ब्रेकिंग प्रोसेस एनर्जी इज़ रिलीज। हाइड्रोलाइसिस में एनर्जी रिलीज थींदी आहे ऐं कंडेंसेशन में एनर्जी इस्तेमालु थींदी आहे। हाणे हाइड्रोलाइसिस जी फर्दर एक्सप्लेनेशन इहे आहे, ड्यूरिंग दिस प्रोसेस अ वाटर मॉलिक्यूल्स ब्रेक इनटू H and OH ions with the help of enzyme, whereas OH attaches to one monomer and H attaches to another monomer by breaking linkage bond between two monomers। हाणे हाइड्रोलाइसिस में छा थींदो आहे, पहिरां वाटर जो ब्रेक डाउन थींदो आहे। वाटर ॿिनि आयन्स में टुटंदो आहे, हिकिड़ो हाइड्रोजन ऐं ॿियो OH ग्रुप। हाइड्रोजन हिकिड़े मोनोमर सां वञी करे अटैच थींदो आहे ऐं OH ग्रुप ॿिए मोनोमर सां वञी करे अटैच थींदो आहे ऐं ईअं जेके मोनोमर्स आहिनि उहे धार थींदा आहिनि ऐं जेको वाटर आहे उन्हनि मोनोमर सां अॻिते वञी करे एडिशन थींदी आहे। साइंथिसिस एंड ब्रेकिंग ऑफ मॉलिक्यूल्स। हाइड्रोलाइसिस ऐं कंडेंसेशन जी फर्दर जेका एक्सप्लेनेशन ऐं उनजी एप्लीकेशन तव्हांजी किताब में जेका लिखियलु आहे, ड्यूरिंग मेटाबॉलिज्म मैक्रोमॉलिक्यूल्स आर ईदर फॉर्म्ड और ब्रोकन डाउन इन द सेल। मेटाबॉलिज्म माना शयुनि जो ठहण ऐं रहण जो मरहलो, जेको बि असांजे जिस्म में केमिकल प्रोसेसिस थींदा आहिनि उनखे असां मेटाबॉलिज्म चवंदा आहियूं। जॾहिं मेटाबॉलिज्म थींदो आहे त मॉलिक्यूल्स ठहंदा बि आहिनि ऐं मॉलिक्यूल्स रहंदा बि आहिनि। माना हाइड्रोलाइसिस बि थींदी आहे ऐं कंडेंसेशन बि थींदी आहे।
हाणे जेके हेटेरोट्रॉफ इन हेटेरोट्रॉफ्स ड्यूरिंग डाइजेशन मैक्रोमॉलिक्यूल्स आर ब्रोकन डाउन इनटू मोनोमर्स। हेटेरोट्रॉफ उहे ऑर्गेनिज़म हूंदा आहिनि जेके पंहिंजो खाधो ॿियनि मां हासिलु कनि। जीअं असां इंसान आहियूं, असां हेटेरोट्रॉफ आहियूं। ऐं ऑटोट्रॉफ उहे ऑर्गेनिज़म हूंदा आहिनि जेके पंहिंजो खाधो सिंपल ऑर्गेनिक सब्सटेंसिस मां पाण तयारु कनि, जीअं त प्लांट्स। In heterotroph, during digestion, macromolecules are broken down into monomers by hydrolysis with the help of hydrolytic enzymes. जेके हेटेरोट्रॉफिक ऑर्गेनिज़म्स हूंदा आहिनि उन में मैक्रोमॉलिक्यूल नंढनि नंढनि मोनोमर्स में टुटंदा आहिनि हाइड्रोलाइसिस जे प्रोसेस जे ज़रिए ऐं हाइड्रोलाइटिक एंजाइम्स जी मदद सां। These monomers will reach cell again to form macromolecules by the process of condensation. ऐं जॾहिं एनिमल उन ई जेको मोनोमर्स खे जॾहिं पंहिंजे बॉडी में एब्ज़ॉर्ब कंदो आहे, बाद में पंहिंजे कम जे लाइ उनखे इस्तेमालु कंदो आहे। जीअं नंढो ॿारु आहे या असां आहियूं, जॾहिं फूड खाईंदा वेंदा आहियूं त उन फूड खे पहिरां ब्रेक डाउन कंदा आहियूं नंढनि नंढनि कंपोनेंट्स में, बाद में उहे नंढा नंढा कंपोनेंट्स असांजी बॉडी जी जे लाइ एनर्जी जे लाइ ऐं बॉडी जी मेंटेनेंस जे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि। In autotroph, the cell produce monomers from inorganic molecules like carbon dioxide, water, nitrates and sulfates. जेके ऑटोट्रॉफ हूंदा आहिनि, जीअं त इन्हनि जी डेफिनेशन इहे शइ थी चए त इहे सिंपल इनऑर्गेनिक सब्सटेंसिस मां वञी करे बाद में मोनोमर्स खे हे फॉर्म कंदा आहिनि, माना पंहिंजो मोनोमर्स हे पाण तयारु कंदा आहिनि। जेके हेटेरोट्रॉफ हुया उहे कंज़्यूम पिया कनि कंहिं न कंहिं ऑर्गेनिज़म खे ऐं उन जा मोनोमर्स पंहिंजी बॉडी में बाद में एब्ज़ॉर्ब करे उन्हनि खे कमु पिया आणनि। पर जेके ऑटोट्रॉफ आहिनि उहे मोनोमर्स खे फॉर्म कंदा आहिनि पंहिंजे ई अंदर में पाण ई सिंपल इनऑर्गेनिक सब्सटेंसिस मां। These molecules later on assemble to form macromolecules in source and sink tissues by the process of condensation. हाणे हिते टर्म इस्तेमालु थियल आहे सोर्स ऐं सिंक टिश्यूज़। सोर्स टिश्यूज़ प्लांट जा उहे हूंदा आहिनि जेके फोटोसिंथेसिस जी कैपेसिटी रखनि ऐं सिंक उहे पार्ट हूंदा आहिनि जेके स्टोरेज कनि। While other cell when require these molecules either for building purposes or to produce energy, these molecules break down into monomers by hydrolysis. जॾहिं स्टोरेज थियल हूंदी आहे मॉलिक्यूल्स जी, बाद में प्लांट खे कहिड़े बि मेटाबॉलिक प्रोसेस जे लाइ उन जी घुर्ज थींदी आहे, बाद में वराए उहे ब्रेक डाउन थी करे रेडीली अवेलेबल हूंदा आहिनि उन प्रोसेस जे लाइ। दैट्स ऑल फ्रॉम अस टुडे। हाणे इन पॉइंट ते असांजो लेक्चर ख़तमु थो थिए। अगरि हिन लेक्चर सां रिलेटेड तव्हांजे ज़हन में या बायोलॉजी सां रिलेटेड तव्हांजे ज़हन में कोई बि सुवाल आहे तव्हां मूंखां कमेंट सेक्शन में पुछी सघो था। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।